आकाशवाणी जम्मू ऐ। संझां खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। अज्ज 16वें राश्ट्रपति दे चुनांऽ आस्तै मतदान होआ। प्रधानमंत्री होरें केईं होर केंद्री मंत्रियें कन्नै मतदान कीता। सरकार ने जनजातीय समुदाय दे विद्यार्थियें गी दित्ते जाने आह्ले वजीफे च 125 फीसद दा बाद्दा कीता ऐ ते इस स्कीम च 300 नमें विशे जोड़े गे न। जम्मू च बेखबरी च चानचक्क होए दे ग्रनेड धमाके च सेना दा इक कैप्टन ते इक JCO शहीद होई गे। सख्त सुरक्षा प्रबंधें हेठ 2 लक्ख थमां बद्ध शरधालुएं श्री अमरनाथें दी पवित्र गुफा च शिवलिंग दे दर्शन करी लैते न। हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। भारत दे 16वें राश्ट्रपति दे चुनां लेई मतदान अज्ज करोआया गेआ। नमीं दिल्ली च संसद भवन ते बक्ख-बक्ख राज्यें दियें विधान सभाएं च बडलै 10 बजे थमां लेइयै संझां 5 बजे तोड़ी वोट पाने दा सिलसिला जारी रेहा। राश्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदा कार्यकाल 24 जुलाई गी मुक्का करदा ऐ। आकाशवाणी संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते केंद्री मंत्री अनुराग ठाकुर, पीयूष गोयल ते डाक्टर मनसुख मांडविया सब्भनें शा पैह्लें वोट पाने आह्लें च शामल हे। इस चुनां लेई झारखंड दियां गवर्नर रेही चुकी दियां द्रौपदी मुर्मू NDA दियां मेदवार न, जिसलै के समूलचे विपक्ष ने यशवंत सिन्हा होरें गी अपना मेदवार बनाए दा ऐ। राश्ट्रपति चुनने लेई योग्य मतदाताएं दी कुल गिनतरी 4809 ऐ, जिंदे च 776 संसद सदस्य न ते 4033 विधान सभाएं दे सदस्य न। वोटें दी गिनतरी वीरवारें 21 जुलाई गी कीती जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मेद प्रगट कीती ऐ जे संसद दा बरसांती आह्ला इजलास मता लाहकारी ते सार्थक साबत होग। अज्ज बडलै मानसून सत्र शुरू होने कोला पैह्लें अपने इक बयानै च मोदी होरें आखेआ जे संसद खु'ल्ले मनै कन्नै गल्लबात करने आह्ला इक मंच ऐ ते सब्भनें मिंबरें अग्गें गुजारिश बी कीती जे ओह् हर विशे पर पूरी संजीदगी ते गैहराई कन्नै चर्चा करन। मोदी होरें आखेआ जे सदन च चर्चा, नुक्ताचीनी, सुझाऽ, तफसीली सोच-विचार ते विश्लेषण कन्नै नीतियां त्यार करने ते फैसले लैने च सकारात्मक मदद हासल होंदी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ, संसद दा एह्कड़ा इजलास इस करियै बी मता म्हत्तव रखदा ऐ की जे इस्सै दौरान नमें राश्ट्रपति ते नमें उपराश्ट्रपति हुंदा चुनांऽ करोआया जा करदा ऐ। उनें आखेआ जे नमें राश्ट्रपति ते उपराश्ट्रपति मुल्खै दा मार्गदर्शन करङन। संसद च बधदी मैंह्गाई ते होरनें मुद्दें गी लेइयै विरोधी धड़ें दी डंडरोली दे चलदे दौनें सदनें दी कार्रवाई दिन भरै लेई स्थगित करी दित्ती गेई। बडलै सदन दी कार्रवाई शुरू होंदे गै विपक्षी पार्टियें दे हंगामे दे बाद पैह्ले लोकसभा दी कार्रवाई दपैह्री तगर स्थगित कीती गेई, पर जिसलै 2 बजे परतियै सारे मिंबर सदन च किट्ठे होए तां कांग्रेस दी अगुवाई च सब्भनें विरोधी धड़ें दे मिंबरें सदन दे बश्कार किट्ठे होइयै नारेबाजी शुरू करी दित्ती। बार-बार ठाकने पर बी जिसलै ओह् आखे नेईं लग्गे ते स्पीकर होरें लोकसभा दी कार्रवाई दिन भरै लेई अगड़े पाई दित्ती। तोआईं राज्यसभा च बी अज्ज इ'यै सब किश चलदा रेहा। बडलै सदन दी बैठक शुरू होंदे गै सभापति एम वेंकैया नायडू होरें घोशणा कीती जे केंद्री मंत्री पीयूष गोयल होरें गी सदन दा नेता नियुक्त कीता गेआ ऐ। एह्दे बाद सभापति हुंदे संबोधन दे दौरान गै कांग्रेस ते आम आदमी पार्टी ते होर दूइयें विरोधी पार्टियें दे मिंबर सदन दे बिच-बश्कार आइयै डंडरोली पान लग्गी पे, जेह्दे बाद सदन दी कार्रवाई स्थगित करनी पेई। अज्ज गै नमें चुनोए दे 28 मिंबरें गी सगंध बी चुकाई गेई। जनजातीय मामलें आह्ले मैह्कमे ने जनजातीय समुदाय कन्नै सरबंधत विद्यार्थियें आस्तै जेह्ड़े सरकारी जां मान्यता प्राप्त निजी संस्थानें च उच्च शिक्षा हासल करना चांह्दे होन ते जिंदे च यूनिवर्सिटियां, कालेज जां स्कूल बगैरा बी शामल न, उंदे वजीफे गी बधाने बारै सूचित कीता ऐ। विभाग आसेआ 2011-2012 च जेह्ड़ी वजीफे दी रकम दित्ती जंदी ही, ओह्दे च 100 फीसद थमां 125 फीसद तोड़ी दा बाद्दा अधिसूचित कीता गेआ ऐ ते मजूदा 50 विशें गी बधाइयै उसी 350 करी दित्ता गेआ ऐ। जनजातीय मामलें आह्ले विभाग दे सैक्रेटरी डाक्टर शाहिद इकबाल चौधरी होरें दस्सेआ ऐ जे म्यारी शिक्षा हासल करने आस्तै जनजातीय तबके आस्तै वजीफें च बाद्दा 10 ब'रें थमां बकाया हा। हून वजीफें च बाद्दा हर 2 ब'रें च बक्ख-बक्ख मानकें दे आधार उप्पर कीता जाग। पुंछ जिले दे मेंढर सैक्टर च नियंत्रण रेखा कश चानचक्क होए दे ग्रेनेड धमाके च फौज दे दो अफसर शहीद होई गे न। रक्षा प्रवक्ता ने जानकारी दित्ती ऐ जे नियंत्रण रेखा कश चानचक्क ग्रेनेड फटी गेआ, जेह्दे च किश सुरक्षाकर्मी घायल होई गे। एह् सब्भै नियंत्रण रेखा पर अपनी ड्यूटी अंजाम देआ 'रदे हे। इलाज दौरान फौज दे इक कैप्टन ते इक JCO ने दम त्रोड़ी दित्ता। एह् घटना कल रातीं दी ऐ। सब्भनें घायलें गी हैलीकाप्टर राहें उधमपुर पुजाया गेआ। शहीद अफसरें दी पंछान कैप्टन आनंद ते नायब सूबेदार भगवान सिंह दे तौरा पर कीती गेई ऐ। ग्राम पंचैत सतह पर पंचैती राज सरिस्ते गी मजबूत करने आस्तै जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दे हर इक जिले दे द'ऊं ग्राएं च 44 डिजिटल ग्रामीण केंद्र बनाए गे न। मुतलका जिला कमिशनरें आसेआ 44 पंचैत घरें दी शनाख्त कीती गेदी ही, जिंदे च एह् ग्रामीण कमेटियां बनाइयां गेइयां न। इ'नें पंचैत घरें गी सूचना टैक्नोलाजी दे कन्नो-कन्नी संपर्क दे होर दुए साधनें कन्नै लैस कीता गेदा ऐ। ग्रां दे स्तर उप्पर एह् केंद्र हर चाल्ली दी सुविधा देने आह्ले पूरे पराते केंद्र होङन, जित्थें वाई-फाई, हॉटस्पॉट, टेलीमेडिसिन, खेतीबाड़ी कन्नै सरबंधत सेवा, डिजिटल तरीके कन्नै कीती जाने आह्ली अदायगी ते होर दूइयां G2C ते B2C सेवां उपलब्ध होङन। IT विभाग खजाना मैह्कमे दे सैह्योग कन्नै जम्मू कश्मीर च बची दी होर दूइयें पंचैतें च बी इ'यै नेह् केंद्र बनाने दी योजना बना करदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। श्री अमरनाथ जी दी यात्रा पूरी चाल्ली रमानदारी ते व्यवस्था आह्ले ढंगै सिर जारी ऐ ते अज्ज संझा 4 बजे तोड़ी 14,060 शरधालुएं पवित्र गुफा च मत्था टेकी लैते दा हा। 30 जून गी शुरू होई दी इस यात्रा दौरान अजें तोड़ी 2,05,914 शरधालु अमरनाथें दी गुफा च शिवें दे शिवलिंगम रूप दे दर्शन करी चुके दे न। तोआईं जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां अज्ज बडलै सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 5649 अमरनाथ शरधालुएं दा जत्था पैहलगाम ते बालटाल लेई रवाना होआ। भगवती नगर आधार शिविर दे नोडल अफसर हुंदे मुजब, 298 लौह्की बड्डी गड्डियें दे काफले च बरधाए गेदे इस जत्थे च 4020 मर्द, 1337 महिलां, 36 बच्चे, 170 साधु ते 46 साध्वियां शामल न। अज्ज रवाना होए दे इस जत्थे गी रलाइयै अजें तोड़ी जम्मू आह्ले आधार शिविर थमां कुल 1,15,654 अमरनाथ शरधालु अमरनाथ यात्रा लेई रवाना होई गेदे न। सौन दा पवित्र म्हीना शुरू होंदे गै अज्ज पैह्ले सोमवारें जम्मू डिवीजन च शिव दुआलें च बड़ी मती गिनती च शरधालुएं शिवें गी जल चढ़ाया ते पूजा अर्चना कीती। इ'यां गै उधमपुर च देवका घाट उप्पर बी भगवान शिवें दे ऐतिहासिक मंदरै च बम बम भोले ते हर हर महादेव दे जय घोष कन्नै शरधालुएं गी लम्मी लम्मी रींगें च अपनी बारी दा इंतजार करदे होई दिक्खेआ गेआ। सौन दे इस म्हीने दे म्हत्तव उप्पर लोऽ पांदे होई इक शरधालु ने आखेआ। सावन का मंथ में जब जी जहाँ शुरू होता है, हर साल बड़े हर्षोल्लास के साथ जहाँ मनाया जाता है। दूर दूर से भक्तजन जहाँ पे सुबह 3 बजे से ही मंदिर में तांता लग जाता है। लोग अपनी श्रद्धा के साथ जल, बिल पत्री या जो भी इच्छा होती है वो वह चढ़ाते हैं और मनवांछित फल पाते हैं। कहते हैं कि इस महीने में जितना भी जल भगवान शंकर पे चढ़ाया जाता है, उससे उन लोगों की सबकी मनोकामनाएं पूर्ण होती हैं। अब हर घर की छत पर शान से फहरेगा तिरंगा, गुनगुनाए जाएंगे नव विकास के गीत। आन बान शान का प्रतीक राष्ट्रध्वज तिरंगा। आइए, आजादी के अमृत महोत्सव के पावन अवसर पर इस स्वाधीनता दिवस हर घर फहराते हैं तिरंगा और लेते हैं भव्य और सशक्त भारत के निर्माण का संकल्प। आइए, हर घर फहराएं तिरंगा। केंद्र सरकार तौले गै राष्ट्रव्यापी अभियान हर घर तिरंगा शुरू करन जा'रदी ऐ। एह्दा मकसद आजादी दे 75 ब'रें दे सिलसिले च देशवासियें गी अपने घरें पर राश्ट्री झंडा फहराने लेई प्रेरित करना ऐ। एह् पैह्लकदमी संस्कृति मंत्रालय आसेआ आजादी का अमृत महोत्सव तैह्त कीती जा'रदी ऐ। भारत दा राश्ट्री झंडा पूरे देसै लेई राश्ट्री गौरव दा प्रतीक ऐ। राश्ट्री झंडे गी सम्मान देने आस्तै हर घर तिरंगा कार्यक्रम दी योजना बनाई गेई ऐ। इस अभियान दा मकसद हर थाह्र भारतियें गी राश्ट्री झंडा फहराने आस्तै प्रोत्साहित करना ऐ। राश्ट्री झंडे गी स्हेई तरीके कन्नै फहराने आस्तै किश गल्लें दा ध्यान रक्खना जरूरी ऐ। झंडे गी फहरांदे बेल्लै एह्दा केसरी हिस्सा उप्पर होना लोड़चदा। फहराया जाने आह्ला राश्ट्री झंडा फट्टे दा जां कुंजें आह्ला नेईं होना लोड़चदा। एह्दे उप्पर जां आले-दुआलै कोई झंडा जां राज प्रतीक नेईं होना चाहिदा ते एह् जमीं कन्नै नेईं छूह्ना लोड़चदा। झंडे गी इस चाल्ली लाया जाना चाहिदा जे इसी कुसै चाल्ली दा कोई नुकसान नेईं पुज्जै। जेकर खु'ल्ले च राश्ट्री झंडा फहराया जंदा ऐ तां जित्थूं तोड़ी मुमकन होऐ इसी सूरज चढ़ने थमां लेइयै सूरज गरूब होने बश्कार गै फहराया जाना चाहिदा। संस्कृति मंत्रालय आसेआ शुरू कीते गेदे इस अभियान गी गृह मंत्री अमित शाह होरें राश्ट्री झंडे दे मानै च मंजूरी दित्ती ऐ। इस अभियान दा मकसद लोकें च देशभक्ति दी भावना गी जागृत करना ते तिरंगे प्रति जागरूकता आह्नना ऐ। राश्ट्री झंडे दे इस्तेमाल, प्रदर्शन ते इसी फहराने दे निजम ध्वज आचार संहिता 2002 च दस्से गेदे न। एह् आचार संहिता 26 जनवरी 2002 गी लागू कीती गेई ही। हुनै तोड़ी देशै च 200 करोड़ 4 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके दियां खुराकां लाई दित्तियां गेइयां न। सेह्त मंत्रालय नै आखेआ जे पिछले 24 घैंटें च 4,46,000 टीके लाए गे न। इस्सै अरसे दौरान देशै च कोविड दे 16,935 नमें मामले बी सामनै आए न। मुल्ख भरै च 18 ब'रें कोला उप्परली उमरी दे सभनें लोकें गी कोरोना कोला बचाऽ आह्ले बाद्धू बूस्टर डोज लाने दे ऐलान दे बाद समूलचे जम्मू कश्मीर च बी लोक मते उत्साह कन्नै सेह्त केंद्रें च टीका लोआने लेई पुज्जा'रदे न। साढ़े कठुआ आह्ले संवाददाता ने दस्सेआ जे जिले दे नगरी परोल स्थित उप जिला अस्पताल च मते सारे लोक मुफ्त टीका लोआने लेई पुज्जा'रदे न। मेरा नाम मोहिनी शर्मा है। मैं अपील करती हूँ लोगों से कि आप भी लगवाओ बूस्टर डोज। हमारे देश में फिर से कोरोना के केसेस आ रहे हैं, तो इसलिए हमें प्रोटेक्शन करनी चाहिए अपनी बूस्टर डोज लगा के। हमारे देश में 200 करोड़ का आंकड़ा पार कर लिया। हमें सबका सहयोग रहा, हमारे पैरामेडिकल स्टाफ का, सभी लोगों का। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। अज्ज भारत दे 16वें राश्ट्रपति दे चुनाऽ आस्तै मतदान होआ। प्रधानमंत्री होरें केईं होर केंद्री मंत्रियें कन्नै सभनें शा पैह्ले मतदान कीता। सरकार ने जनजातीय समुदाय दे विद्यार्थियें गी दित्ते जाने आह्ले वजीफें च 105 फीसद दा बाद्दा कीता ऐ। पुंछ जिले च नियंत्रण रेखा कश बेखबरी च चानचक्क होए दे ग्रेनेड धमाके च सेना दा इक कैप्टन ते इक जेसीओ शहीद होई गे न। ते सख्त सुरक्षा प्रबंधें हेठ 2 लक्ख थमां बद्ध श्रद्धालुएं श्री अमरनाथें दी पवित्र गुफा च शिवलिंग दे दर्शन करी लैते दे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।